अब कैसे होथे? कैसे होही? अब घिव ला के नहीं हो, कई अभी ओला कतना साल तक के पूरा भटकना पड़ही, तब वो मानुष तन धर के भी है, कोई है। इतना साल तक सबसे, अभी कुकुर है ना, जितना भी कुकुर है, तेमन पूरा आदमी बन के है। वैसने आथे? हाँ, ये कुकुर अभी जे कुकुर मर जात हे नी, हाँ। ये डायरेक्ट आदमी जनम करके आथे। तो ओमन आदमी जनम का बात है? कुकुर मन इंसान के लास्ट जनम ही कुत्ता जनम है। अउ कुत्ता मन मर जाथे त? वो इंसान जनम लेके आथे। वो वीडियो बनाथे। कुकुर मन ना कभी छी त ये त वो मत करिस बा। कुत्ता जनम ही, इंसान के लास्ट जनम कुत्ता जनम। कतना जनम धरथे? ऊपर वाले की जनम। कुकुर मन ला प्रेम से ते बलाबे, खाना खिलाबे, जितना व्यवहार रखबे, कुकुर बिलाई ते बहुत अच्छा है। हमन ह बेकार समझथन। ये कुकुर हागे, ये बिलाई हागे, डाल दे, वो छी, ऐसी कहो, परीक्षा लेत रहथे। ऐसे नहीं करे। जनम धरे के लायक कमा लो, कर्म में कुछ करो, जीवन में। अभी नान चुन हन त। बचपना में तो ज्यादा है रथे। त आदमी के भाग्य ह जनम लेते भार लिखा जथे ना मामी? लिखा जथे। कर्म का फल मीठा होता है। चिरई मन। चिरई मन कैसे मरही यार? अपन अपन, इंसान कैसे मरथे? इंसान मरथे तैसे चिरई घलो मर जाथे। ओकर मौत आथे बिना मारे मर जाथे। तहन दूसरा जनम धरथे। अच्छा जनम धर लेथे बेचारा। सबसे बड़े जनम का है? चांटी ला मार के बहुत अच्छा करथन हमन, हम करथन चांटी ला ये कर देथन, वो खून देस रमन देस करथन, लेकिन चांटी मार के बहुत अच्छा कर्म करथन कोई भी इंसान। बेचारा चांटी ला ना दूसरा जनम मिल जाथे, चींटी से अच्छा जनम मिल जाथे। मैं तो हजारों चींटी ले अइसने भूंज देथों पेपर जला के। नहीं आए। जा बुला के जा। चल घर में कोई। ए, गरवा जनम। बेंदरा जनम धरथे, बेंदरा जनम। का है? बाद में जाऊंगा, अभी नहीं। आत्मा कहाँ कहाँ थी? इतना तुमन नहीं रो, जितना तुम्हारा आत्मा, तोर माँ का आत्मा रोइस। तुमन तो खाली इसमें रो, तोर माँ के आत्मा तुम्हारे परिवार का देख के देख रो, जरूरी जा। आत्मा ज्यादा रोथे हमारे इंसान से, मतलब परिवार ला छोड़।